जांजगीर चांपा नगर पंचायत राहौद म 15 दिन ले प्रतिदिन योग अभ्यास के आयोजन रखे गे रहिस। करो योग रहो निरोग नारा ल लेके डॉक्टर राजेंद्र गुप्ता ह बताइस के ग्राम लोहरसी ले प्रतिदिन प्रशिक्षित योगाचार्य कश्यप आथे। नगर पंचायत म बिहनिया 5:30 से 7:30 बजे तक नगर पंचायत परिसर म योग के आयोजन रखे जाथे। उहें, डॉक्टर राजेंद्र गुप्ता ह बताइस के नगर पंचायत के अधिकारी, कर्मचारी अउ लोगन घलो योग करे बर नगर पंचायत पहुंचत हे। वर्तमान परिदृश्य म कोविड-19 के महामारी ह मानव शरीर म रोग प्रतिरोधक क्षमता विकसित करे, तन मन ल स्वस्थ बनाए अउ योग ल अपन दिनचर्या म शामिल करे बर राहौद नगर पंचायत के अध्यक्ष प्रतिनिधि राजेंद्र गुप्ता ह सब्बो ले बिहनिया करो योग रहो निरोग के अपील करे हे। स्वस्थ रहें। नगर पंचायत राहौद में विगत 15 दिन से हमारे एक योग प्रशिक्षक आते हैं लोहरसी से, कश्यप गुरुजी। वो योग का अभ्यास निरंतर करवा रहे हैं और योग के बारे में बारीकी जानकारी दे रहे हैं। और नगर पंचायत के समस्त लोग, जिसमें कुछ नगर के वासी हैं, नगर पंचायत के अधिकारी कर्मचारी हैं, नगर पंचायत के जितने हमारे सहयोगी भाई लोग हैं, उन लोग आते हैं और सुबह नगर पंचायत परिसर में ही योग का कार्यक्रम रखा जाता है। सुबह 5:30 बजे से 7:30 बजे तक योग का कार्यक्रम रखते हैं हम लोग। और निसंदेह इसमें कोई शक नहीं है कि योग करने से जो स्फूर्ति मिलता है, सुबह योग करो और दिन भर अपना काम करो, ये तो योग करने के बाद ही पता चलता है। इस नाम से सभी लोगों को मैं आग्रह करता हूँ कि योग करो और रहो निरोग। जय छत्तीसगढ़। बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के, आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।